जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग संगवारी हो। तो आज हम लोक प्राग परिवार के कार्यक्रम हे संस्कृति व्यापार मेला बेमेतरा में। तो आप मन अपन मया दुलार अइसने हमर परिवार पर बनात रखू। अउ ए गरीब चाय, ए गरीब चाय बर झांकत हे। बोलना है, ये बोलना है यार। अब मोर यूट्यूब चैनल पे मोर 10 ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और सरप्राइज करो और चाय पी लो। सरप्राइज करो। तो मिलथन आगे वीडियो में। तो चलेंगे, गुड मॉर्निंग। चलेंगे। अउ मैं बहुत परिश्रम के साथ आया हूँ, एला भी बता सकत हूँ। चलो। चल बता। हमर भाई ये बहुत परिश्रम आए हे। तो जय जोहार संगवारी हो, हमन पहुँच गए बेमेतरा। और आप मन देख सकत हो सब हमर भांचा मन सब बस ला उतरत हे। राकेश, कैसे फील होत तोला बेमेतरा पहुँच के, बता? बोल नहीं सकत, कार्यक्रम के नाम से बोल नहीं सकत। अब बस संगवारी, हमन अब सामने में रुके के वास्ते आप मन देख सकत हो। अब ये हमर विश्राम गृह हरे। अरे यार, ये लड़का छत्तीसगढ़ संगवारी हो। ये लड़का फिर से आ गया। और ये संगवारी हमर विश्राम गृह हरे, ये हमला आराम करना है। और कंटिन्यू प्रोग्राम करके आज हम थक गए। राकेश, रुके के व्यवस्था ठीक है, मतलब रुकना कहाँ है यार हम लोग? सोए के व्यवस्था देखना है, अपन नया पारा के कलाम कोठी जैसा। अरे, नया पारा के कलाम कोठी जैसा लगत है, आप मन देख सकत हो। अब हमारे बड़े भैया लोग सोने की व्यवस्था। परिस्थिति अइसने छे। देख लिए। अब कैसे करबे यार भाई, आराम हमन ला करना है तो काम तो करना पड़ेगा ना मेरी जान। सजो सजो है तो संगवारी हो, हम प्रोग्राम स्थल में पहुंच गए हैं। आप मन देख सकत हो संस्कृति व्यापार मेला कतेक सुघर ढंग ले होथे, एकदम भव्य रूप से होथे, अउ एकर आनंद तो शाम के ही आथे। बस तैयारी है अभी, चले ओकर बाद आप मन ला कार्यक्रम में मिलूँ। अब स्टेज में बैठ गया। और पहले हम ये निर्णय लीन स्टेज में आके बाद कि पहले साउंड सेटिंग करबो, ओकर बाद हम कॉस्ट्यूम। आप मन देख सकत हो, बड़ सुंदर डेकोरेशन करे। बेस, बेस कर। थोड़ा बेस बढ़ाओ ना। आप मन देख सकत हो कतेक सुंदर। और यहाँ से प्रोग्राम करे के मजा ही कुछ और है। कैसा आवाज है? 8 नंबर। अरे बिल्कुल, बिल्कुल। पूरा स्टेज। सब कलाकार मन के तैयारी भी चलत हे, प्रोग्राम देना है। तो सब ला पहली तो तैयार म्यूजिशियन मन, कैसे बाचा? अरे ऐसे नहीं करते यार, ये टीका जैसे लगा दिस, लेनी पड़ा दिस। हमर सुप्रसिद्ध तबला वादक और साथ ही साथ मोहरी वादक भी है। भैया, जय जय प्रयाग, जय जय प्रयाग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं राकेश पैगंबर आप सबके बीच में आज हार्दिक हार्दिक अभिनंदन करता हूँ। शुक्रिया करती। चल भाई, चल निकल, चल। ये अपन भांचा नारियल खाते हुए। उहासी लागत जी, उतनियन। गुरुजी। ए हो, दिन में दूसरा के पहले तो उछाल मारा था। अब संगवारी हो, आप मन देख सकत हो, अभी सब अतिथि मन के स्वागत, वंदन, अभिनंदन चलत हे। अब हम भी जैसन रेडी है कार्यक्रम ले बर। मुझसे कुछ गलती हो, मैं क्षमा चाहता हूँ, क्योंकि मैं इतना जो वाणी बोला, हो सकता है त्रुटि होती है, तो मैं उसके लिए क्षमा हूँ। सबको पुनः सबको धन्यवाद करता हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय बेमेतरा। बहुत बहुत आभार आदरणीय आपके संबोधन के लिए। आपके संबोधन में हमने गंगा, जमुना, सरस्वती के रूप में त्रिवेणी संगम बनाते हुए प्रयागराज में जाती है। ठीक उसी प्रकार हमारे छत्तीसगढ़ में भी पैरी, सोंढूर और श्रृंगी ऋषि से उद्गीत महानदी की कलकल निनाद धाराएं जब त्रिवेणी संगम के रूप में मिल जाती है, तब वहाँ गीत, संगीत और नाटक का भी संगम होता है और वही संगम तो कहलाता है लोक प्रयाग। जी हाँ, वही लोक प्रयाग जिसके डायरेक्टर निर्देशक बड़े भैया श्री राजेश साहू जी हैं, वही लोक प्रयाग जिसके गीत, संगीत और पूरी परिकल्पना भाई अरुण पैगंबर जी के हैं, वही लोक प्रयाग जिसके गायन स्वर भाई नेमी साहू जी के हैं, सहयोगी स्वर भैया झुमुकलाल सारवत जी के हैं और सहयोगी स्वर बहन सुधा साहू जी के हैं, बहन धनेश्वरी साहू जी के हैं, बहन रोशनी साहू जी के हैं। और इन सभी स्वरों में एक और स्वर इस मंच में गुंजायमान होगा, सहयोगी स्वर भाई अरुण पैगंबर जी के हैं। मित्रों, अपने भारतीय संस्कृति की परंपरा का निर्वहन करते हुए आज इस मंच की हम शुरुआत करते हैं। जब भी हम किसी भी शुभ कार्य की शुरुआत करते हैं तो उससे पहले हम वंदन करते हैं, पूजन करते हैं विघ्नहर्ता श्री गणेश जी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमर प्रोग्राम अभी चलत हे और अभी लाफ्टर के बेरा हे, सब ऑडियंस मन एंजॉय करत हे। और बहुत अच्छा ही आज के प्रोग्राम। और हमर वेद भैया से मिलथन, आज के प्रोग्राम के बारे में आप का कहना चाहत हो भैया? संगवारी हो, जय जोहार। और आज हमन आए हवन माँ भद्रकाली के पावन ये माटी, जेला बेमेतरा के नाम से जाना जाथे। और आज बेमेतरा के महोत्सव के पांचवा दिन हे। संस्कृति और व्यापार के एक अनूठा संगम यहाँ अब हमला देखे बर मिलथे। तो ये जेन आज के अब ये जो प्रस्तुति चलत हे, संस्कृति व्यापार मेला के आयोजन हे और लगातार एक हफ्ता के तिहार रथे, मान के चलो बेमेतरा। तो वो तिहार में हम सबो झन आज आए हवन और ये दूसरा बछर हरे हम लोक प्रयाग परिवार के। पाछू बछर घलो ये मंच में प्रस्तुति दे रहे हैं, लेकिन अभी जेन हम प्रस्तुति दे हन, जेन हमर लोक प्रयाग के संगीत डायरेक्टर है, ओला तो आप मन जानते हो। हाँ, मैं अरुण के गोठ बात करत हूँ। त अरुण के निर्देशन में ये बखत हम एक नवा अंदाज के संग ये मंच में प्रस्तुति दे हन। और मैं एक बार हमर कैमरा पर्सन ला कहूँ कि एक बार मंच कोती देखाय। अरे। ये जो मंच हवे, हमला राजिम के सुरता देवाथे। अभी तो अभी कॉमेडी चलत हे, आप मन देखत हो, लेकिन लगातार आज पांचवा दिन हरे ये प्रस्तुति के। पांचवा दिन में हम अपन लोक प्रयाग परिवार के प्रस्तुति ये मंच में दूसरइया बछर देत हन। बहुत बहुत धन्यवाद भैया। महिमा बड़ गुणवान हे बाबा, महंगू के लाला। पशु परानी संग मा, रंगे सबो ल सत के रंग मा। जम्मो झन के अगोरा ला दुरिहाथन और प्रीतम ला मिलाथन। मित्रों, जिस प्रकार संसार में ईश्वर सर्वव्यापी है ना, ठीक उसी प्रकार संसार में प्रेम सर्वव्यापी है। और कैसा होता है प्रेम, आइए जानते हैं लोक प्रयाग परिवार की इस मनभावन प्रस्तुति के साथ। आइए और आप सभी के इंतजार को हम दूर करते हैं अपने इस प्रीतम के साथ। चम चम चमकत हे लाली, सोहे धान के बाली।